भोजपुरिया माटी के गोड़ छू के प्रणाम करतनी। का आपके पता बा आज पूरी दुनिया में जीव जंतु कम होतने, वहीं पे चिड़िया भी बहुत तेजी से कम होतनी। एकरी अलावा मानव जीवन पे भी बहुत अधिक प्रभाव पड़ता ऑक्सीजन के लेके, जंगलों के लेके। वहीं पे आज भारत में कोरोना महामारी के अंतर्गत आप देखबो कैनी है कि ऑक्सीजन के कारण कितना परेशानी भइल, कितना लोगन के बिना ऑक्सीजन के मौत हो गई है। और ये ऑक्सीजन के बचाए रखल हमनी के जिम्मेदारी बा। वही बीच हम बता दी आपके भारत में सबसे अधिक मध्य प्रदेश में 77,482 वर्ग किलोमीटर के साथ सर्वाधिक वन क्षेत्र वाला राज्य बन गईल बा। और ये सबसे बड़हन खुशी के बात बा कि सबसे अधिक वन क्षेत्र जोन बा 77,482 वर्ग किलोमीटर के बाद। तो आप लोग भी वन रोपण करी, वृक्षारोपण करी, ताकि ऑक्सीजन धरती पे ज़्यादा बन सके। 20% ऑक्सीजन बा, बाकी 75% नाइट्रोजन और 55 में अन्य गैस बा। तो आप लोग जरूर तैयारी करें।